बिलासपुर पुलिस ह एक अभियान चला के लोगन मन के गुम हो चुके मोबाइल ला ओकर मालिक मन ला वापस लौटाए बर अर्पण नाम के विशेष अभियान चलाए हे। ए विषय म पुलिस डहार ले बताए गिस हे कि पाछू 6 से 8 महीना म कतको मनखे मन के मोबाइल फोन ह अलग-अलग जगह म गुम गे रिहिस हे या कहीं चोरी हो गे रिहिस हे। फेर पुलिस ह लगातार जांच करत-करत बिलासपुर और तीर तखार के जिला और दूसरे स्थान म ये सब मोबाइल ला बरामद करे हे और पिछला एक साल में जतका फोन भी बरामद होए हे, ओमा 500 शिकायत के आधार पर 160 व्यक्ति मन के पहचान करे गिस हे, जेमन ला उनकर मोबाइल फोन लौटाए गे हे। जिले में अर्पण अभियान द्वारा मोबाइल जो गुम या हो जाते हैं या चोरी हो जाते हैं, ऐसे मोबाइल को रिकवर करके उनके धारकों को वापस किया जाता है। आज लगभग 170 मोबाइल, जो कीमत लगभग उनकी 22 से 23 लाख रुपए है, ये अलग-अलग जगहों से रिकवर किए गए। कई बार आप जानते हैं कि मोबाइल चोरी हो जाते हैं, तो उसको आगे कोई चोर बेच देते हैं किसी अन्य व्यक्ति को, या कई बार मोबाइल ऐसा भी होता है कि गिर जाने पे कोई व्यक्ति यूज़ करना शुरू कर देता है। तो ऐसे मोबाइलों को रिकवर किया गया। साइबर की पूरी जो टीम है, धर्मेंद्र वैष्णव और उनकी जो टीम है, उन्होंने इसको रिकवर किया है। और जब ऐसे लोगों को वापस किया जाता है, तो उनकी खुशी भी देखते ही बनती है, जैसा कि आपको मालूम है। ए विषय म पुलिस अधिकारी मन डहार ले यहू कहे गिस कि लोगन मन ल अपन मोबाइल फोन के सुरक्षा ध्यान से करना चाही और यहाँ वहाँ कहीं भी अपन फोन ला नहीं छोड़ना चाही, काबर कि आजकल फोन के ओटीपी के जरिए बैंक के धोखाधड़ी घलो होए के खतरा रहिथे। ये 8 महीना पहले गुम हो गया था सर। और सबसे खुशी की बात ये है सर कि गुड़िया की मेरी पहली कमाई थी सर, ब्रिलियंट में टीचर हो गई, वही लेके दी अपने पापा को सर। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।